कइसे गोठियाथस तैं वो? अरे मैं अपन दाई ददा के आँखी म आंसू नहीं देख सकंव। अउ वो तो तैं बिहाव कर लेबे त मोर का होही? मैं तोर से भाग के शादी नहीं कर सकंव, मोर छोटे छोटे बहिनी हे, ओखर का होही? मैं अपन दाई ददा के नाक ला कटवाना नहीं चाहंव। एक तो पहली बेर मोर बिहाव होथे। देख, मजाक से हट के 10 बेर काखर बिहाव होथे बता? हाँ, एके बेर तो बिहाव होथे सबके। ओ सब मैं नहीं जानंव, मैं तोर से भाग के शादी नहीं कर सकंव। आज मोर बरात आथे, बरतिया मन संग लाडू खाय ल तहूँ आ जाबे, चल रख। काट दिस भैया, ओखर घर वाले मन भड़का दिस तइसे लगथे। कहूँ सरकारी नौकरी वाले टूरा पागे होही त बने गोरा चिट्टा। त मैं का तोला खराब लगथंव, हैं? बता ना, खराब हंव मैं? त ओ दे बिहाव करत हे, फेर चल त। अब मैं वो बर्दाश्त नहीं कर सकंव। चल ओ टूरी के घर जाबो। अउ मड़वा ले सीधा उठा के रतनपुर के मंदिर म सात फेरा लेके अपन दाई ददा के आशीर्वाद लेके वो टूरी संग बिहाव करहूँ, अपन घर के बहू बनाहूँ। ए जलेश्वर, मुकेश, धर्राज, युवराज, जल्दी आ रे, तोर भौजी के बिहाव के बाधा बनना हे। जेन मिलत लाठी, तबल, तरवार, बंदूक उंदूक सब धर के आओ, काबर कि तोर भौजी ल हमर घर के बहू बनाना हे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय गरुड़ध्वज मंगलाय पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। अक्षत पुष्प लेके गौरी गणेश में अर्पण कर दे, अपन नाम ले ले, अपन गोत्र के नाम ले ले, हमर जोड़ी सदा सलामत रहे कहिके भगवान ले आशीर्वाद ले ले। सियान, नोनी ले बुला लो, मुहूर्त के समय हो गे हे। कइसे करथे राजा यार, हैं? हमला अघवा के भेज दे, अपने पछुआ हे। कइसे, का हो गे जी? ए जी, नोनी ह नइ दिखत, मैं सबो कोती ल खोज डरेंव। कइसे गोठियाथस ओ, बने चेत लगा के सबो कोती ल खोजे हस? खोजे हंव जी, मैं ह कुआं बारी कोती ल तक खोजे हंव। बाहिर बट्टा थोरे गे हे, जा तो देखबे। नइ हे गा, मैं उहू कोती ल खोजे हंव। मोला तो राजा टूरा संग भाग गे तइसे लगथे। 5 मिनट थोड़ा समय लगही महाराज, नोनी तैयार होके आवत हे। जइसे हव वइसने रइहू, कोनो एती तेती झन करहू, बतात हंव। कहाँ हे रागनी, कहाँ हे रागनी, कहाँ हे? जा त रे घर कोती ल खोज के आ। अरे मोर संग रागनी बिहाव करहूं कहिके कहत रहिसे, तैं ओमा खपे हस। अरे अपन प्यार बर ओ तोर गोड़ तरी गिरे रहिसे, तभो तैं मना कर देस। का कमी हे मोर मा? हैं बता। अरे अइसन बात नइ हे राजा, तैं हमला पहिलीच ले पसंद रहे। ओकर अम्मा दूनों हमन गोठिया घला रहेन, गांव घर के जात सगा इंकर बिहाव कर देबो कहिके। अब एमा मैं का कर सकत हंव भाई? हाँ, त अभी का बिगड़े, अभी हमर मन के बिहाव कर। नइ मिलिस भाई, पूरा चारों कोती खोज डरेंव। या हम सोचे रहेन तोर संग भगे होही कहिके, अउ ओ दूसर टूरा संग भग गे। कैसेट पलट गे का रे? ए, कइसे हो गे सरपंच? ओ त मोर से सच्चा प्यार करत रहिस भैया। ओ दे भाग गे तोर सच्चा प्यार ह। मैं तोर रहत ले कइसे कोनो दूसर संग शादी कर सकत हंव मोर जान? अउ मोर ददा ह सरकारी नौकरी वाले मोर बर दूल्हा खोजे, ओ भी एक गोड़ टूटहा। अउ ओ राजा बेवड़ा, ओखर संग कोन बिहाव करही, दरुहा गंजहा बेवड़ा संग।